Presented by Fast Music. महालक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन। म्यूजिक बाय प्रीतम राय। मिले खाती खारा बानी घर के पिछूती, हमके बोला के जान गईल तू सूती। मिले खाती खारा बानी घर के पिछूती, हमके बोला के जान गईल तू सूती। अच्छा। का बनावत बारू हमके पागल, अरे पागल ए सोना पागल। मन बाबे चैन लागल बाहू दबूदी। अच्छा चारान चहले पवन भेल भइल अरे मन बाबे चैन लागल बाहू दबूदी। चारान चहले पवन भेल भइल अपन खोली के आजा तू छागल, अरे छागल ए सोना छागल। रात भर हमारा तो नींद न पड़ी। अच्छा काम चला लो तो किया के धर कंट्रोल करो। रात भर हमारा तो नींद न पड़ी। काम चला लो तो किया के धर। अनिल मंतोष न काम आज बाझल, अरे बाझल ए सोना बाझल। मिले खाती खारा बानी घर के पिछूती, हमके बोला के जान गईल तू सूती। अच्छा। का बनावत बारू हमके पागल, अरे पागल ए सोना पागल। महालक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन।